सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। राष्ट्रपति रामनाथ कोविंद कहलन कोर्ट में स्थानीय भाषा में करल जाए फैसला, बेसी से बेसी स्थानीय भाषा के होए प्रयोग। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज कोलकाता के ब्रिगेड परेड मैदान में एगो रैली के संबोधित करतन। शराबबंदी पर बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार कहलका कि शराबबंदी आदमी के हित में लागू करल गेल है। जमीन के रिकॉर्ड ऑनलाइन करे में पूरा देश में बिहार नंबर 1। राज्य के करीब 80,000 स्कूल में होए कैचअप कोर्स के पढ़ाई। 1 बच्छर के क्षतिपूर्ति 3 महीना में कैल जाए। चुनाव आयोग कहलक है कि वैक्सीन सर्टिफिकेट से हटावल जाए प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के तस्वीर। समस्तीपुर खगड़िया रेलखंड पर पोकलेन से टकरायल जानकी एक्सप्रेस के इंजन, बड़गर हादसा टल गेलक। कमोबेश देश के सभे ट्रेन के बर्थ फुल है, तत्काल टिकट बनत यात्री सभे के सहारा। विश्व मगही परिषद नई दिल्ली अंतर्राष्ट्रीय मगही चौपाल 20 में मगहियन गीतहारिन सभे के न्योतलक है। आज सांझ के 6:30 बजे होए होली के रंग मगहियन नारी के संग। वेनेजुएला 10 लाख के नोट जारी करे वाला दुनिया के पहला देश बन गया। विपक्ष के अनुपस्थिति में पाकिस्तानी सरकार जीतलक विश्वास मत। सरकार के पक्ष में 178 मत पड़ल, जबकि बहुमत लेल 172 मत के जरूरत है। पोप फ्रांसिस इराक के शिया धर्मगुरु आयतुल्लाह अली अल सिस्तानी से कैलन मुलाकात। ईरान पर अमेरिकी राष्ट्रपति जो बाइडेन सख्त, 1 बच्छर लेल बढ़ावल गेल आपातकाल। WHO देलक है चेतावनी, 2020 तक 1/4 आदमी के हो सका है सुने के समस्या। पाकिस्तान में एगो हिंदू परिवार के 5 गो सदस्य के मूड़ी काट के हत्या कर देवल गेल। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन में मनावल गेल काव्य संध्या 356, जकर अध्यक्षता अरुण हरलीवाल और संचालन जनाब खालिक हुसैन परदेसी कैल का। ई अवसर पर मुख्य अतिथि के रूप में गुफरान अशरफी उपस्थित रहलन। 8 मार्च के गया पटना रेलखंड पर चले लगत मेमू ट्रेन, तैयारी लगभग पूरा कर लेवल गेल है। अंतर्राष्ट्रीय महिला दिवस पर अनुग्रह मेमोरियल कॉलेज गया में 3 दिवसीय समारोह के कल कैल गेल उद्घाटन। और अब कुछ खेल के समाचार। भारत इंग्लैंड के चौथा टेस्ट में 1 पारी आउ 25 रन से हरा देलक। साथे साथे भारत टेस्ट चैंपियनशिप के फाइनल में पहुंच गेलक। एकर मुकाबला न्यूजीलैंड से होए। आईपीएल 9 अप्रैल से खेलल जा सका है, फाइनल 30 मई के होए। आईपीएल देश के कोलकाता, चेन्नई, बेंगलुरु, दिल्ली और अहमदाबाद में खेले जाए के संभावना है। श्रीलंका दूसरका T20 match में वेस्ट इंडीज के 43 रन से हरा देलक। Swiss open super 300 badminton tournament के फाइनल में पहुंचलन पीवी सिंधु, उन्हें श्रीकांत हार के बाहर हो गलन। भारत के 3 गो मुक्केबाज फाइनल में हार गलन, उ सबके रजत पदक से संतोष करे पड़ल। जहां तक मौसम के सवाल है, मौसम में धीरे धीरे गर्मी आ रहा है, रात के ठंड है। ई मौसम से बचथिन, साथे साथे कोरोना से बचे मुंह और नाक पर मास्क लगाथिन, सोशल डिस्टेंसिंग के पालन करथिन, बाहरे से घरे अला पर निमन से हाथ साबुन से धोथिन। चली चली अपने सभी के एक बार फिर से भुलेटन काका के राम राम।